रब जो कसम आहे। तू छा थो समझी? मां तोसां मोहब्बत नाया कंदी। उहा पल ना है, उहा घड़ी ना है जेका तुझी याद खां खाली हुजे। उन रात वारो ख्वाब मुझे ज़हन में अजीब विसविसा तो पैदा करे। तू अल्लाह दे रख, हिम्मत न हार, मां तोसां गॾु आहियां। अल्लाह सिंह बेहतर कंदो। बस तू का भी चिंता न कर। बस तू रुगो पंहिंजो ख्याल रखजे, पंहिंजो ख्याल रखजे। शाबाश, इन दिल ते तुझो ना आहे। ॿिए जो लिखा त काफ़र थिया। खिलंदे खिलंदे ओ सुहीना। पुलिस रेड कई है। शाबाज़, पुलिस के घेरे में आई। भॼण जी काॾे बि कोशिश न कजांइ, न त मार जीवी दे, मार जीवी दे। सूबेदार, इन शहबाज खान जो रुख तू पान भी न मोड़े सघियो। तू कहिड़ी शइ आहे? सुभाणे खैरन सां तुंहिंजो लाऊं आहिनि बाबा। मूंखे थोरो कमु आहे, तव्हां वियो पाण में कचहरी। ठीकु आहे बाबा, वियो पुटु, वियो। चलो दुआ कयो।
मुंहिंजी गुॾी त डॉक्टर नहीं थींदी। न मास्तराणी। मां चवां थो अम्मा मां मास्टराणी थींदसि ऐं मां डॉक्टराणी छा? मां सदगो वञा पंहिंजी धीअ सां। ॾिस कीअं ॿिन्ही खे राज़ी करे वञई। ऐं तूं जेॾो डिघो तेॾो बेअकुलो। छा मां बेकुल आहियां? बाबा तू किथे आई बाबा? बाबा किथे आई बाबा? कंहिंखे दिल जो हाल ॿुधायां तो बिना असांजो केरा अखड़ियुनि खे मूं रोकियो आहे पर दिल खे कीअं समझाया कंहिंखे दिल जो हाल। तू किथे हुए? बस दोस्त मूंखे अॼु माज़ी में न मोटाए। मां हिते तोसां मिलण आयो। अॼु सभिनी सूरनि खे पासीरो करे केवल ख़ुशीअ जा तार पियो। हाँ यार तू सही तो चए पर मूंखे नथो लॻे त को मुंहिंजे मुंहं ते मुर्क अचे। मसुनी मुर्क मुरकण त मां सिखियो ई न आहियां। इहो मां बि न चाहींदुसि। तूं भले ज़रो ॾे पर ख़ुलूस जो हुजे यार। हाणे मूंखे ॾिस दिलि जी दुनिया सां गॾु घर बर्बाद थी वियो। धूड़ो ॾींदे त सूरनि जी बरसाति वसी पवंदी। रड़ियूं कया त हीअ सॼी धरती लुॾे आसमान फाटी पवे पर पोइ बि सभिनी सूरनि खे दम करे जीअं पियो यार। सूरन सां संगत त अहिड़ी थी वई आहे जो हाणे पंहिंजी सूंहं विरोह बि सूरन सां ई आहे। यार तुंहिंजे हिन अंदर जा उदमा ऐं सूरनि जी सौगात मां महसूसु कयां थो पर इहो ॿुधाए त अहिड़ो छा थियो तोसां? मुंहिंजो त सभु कुझु बर्बाद थी वियो। पर खैर तोसां छा थियो दोस्त? प्यो दर्द जुगाणो तो बिना आरूह विगाणो पीढ़े प्यो दर्द जुगाणो तो बिना आरूह विगाणो अखिड़न में पई लुढ़कल काया यादन क्यों आसाणो पीढ़े प्यो दर्द जुगाणो तो बिना आरूह विगाणो पीढ़े प्यो दर्द जुगाणो तो बिना आरूह विगाणो। मालिक तो के पनाह में रख दो पंजतन पाक जी छाव में रख दो नीह कयामत ताई ओ साजन तो खे मुझी निगाह में रख दो। मालिक तो के पनाह में रख दो पंजतन पाक जी छाव में रख दो
ॾींहुं क़यामत ताईं साजन रखंदो मुंहिंजी निगाह में दिल जो आ कंवल ससुई मानी खा कुछ पाण ते रहम कर ये तो पंहिंजी कहिड़ी हालत करे छॾी आहे। ससुई ससुई तो पंहिंजे क़िस्मत जे लिखे खे नथी मिटाए सघे। महबूब मां हथ थी ॿधाई किथां ज़हर ज़रो आणे ॾे उहा बि रोज़ थी मरां घटि में घटि हिकिड़ो दफ़ो त मरी वेंदसि। अहिड़ी ॻाल्हि न कर ससुई अलाह कंदो त ही दुखनि जा ककर जल्द लही वेंदा। मां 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 वरी बि कोशिशि कयां थो पियो। मां वञा थो रंदा तोखे तुंहिंजो प्यारु जल्दी मिले वेंदो। तूं तूं हाणे उन लाइ न महबूबा हाणे इन्हनि कूड़नि दिलासनि मां दिलि भरिजी वई आहे। मूंखे त पंहिंजो वजूद ई लॻी रहियो आहे। तूं हरू भरू मुंहिंजे लाइ घणो परेशान न थी। हाणे कुझु बि न थींदो कुझु बि न थींदो। केड़ी मजाक है तो वरी मुझो रस्तो छो रखियो आ। ज़बान साथ ॾे थी नाकियो मथे खणी ॻाल्हाए सघां थो। इन जो सबब अवां ॼाणे था पिया। तूं चरियो थी वियो आहीं या दिमाग़ त मुंहिंजो वाकई कमु नथो करे पियो। छो त ज़िंदगी जे मां हिकु अहिड़े ॿिवाटे ते बीठो आहियां जे जॻह पाणी ऐं पोयां भित आहे। तूं खुली ॻाल्हि कर मुंहिंजी अखियुनि में अखियूं मिलाए ॻाल्हाए ऐं इहा छॾ अदाकारी। न साईं न न मां का बि अदाकारी कोन थो करियां। मां त सिर्फ़ु कंहिंजी इज़त ऐं कंहिंजी ज़िंदगी जी तव्हांखो ख़ैरात थो घुरां साईं। मां ससुई ऐं गौर जी ॻाल्हि पियो कयां। ख़ुदा खे मञो हुनजी शादी बस वधीक हिकु अखर बि न ॻाल्हाए जाए। हिकु बदज़ात छोरी हिकु इज़तदार आशियाने खे गलीज़ करण थी चाहे। न साईं न ईअं न चओ। ससुई त सिधो जीअं पाक ऐं पवित्र आहे ऐं किंजर जीअं कोमल आहे साईं। हुनजी मौसमियत जा मिसाल हिन काइनात में खुलंदड़ हवाऊं ॾेई सघनि थियूं। हुनजी पाकाई जा सबूत बेज़ुबान पखी ॾेई सघनि था। बस हाणे बस ये फ़लसफ़ा ॻाल्हाए मूंखे इमोशनल ब्लैकमेल करण थो चाहीं। हाणे मां पखे नहीं हवाउनि खां पुछां हे जेके इंसान आहिनि इहे सभु चरिया आहिनि हिन ॻोठ जा माण्हू छोरी जो नालो ॿुधण ऐं वठण खां पोइ वञी वज़ू कंदा आहिनि। उन्हनि इंसाननि जे दिलि ते ज़हर जा ज़ंग भरियल आहिनि साईं। हू अखियुनि हूंदे अंधा ऐं कननि हूंदे ॿोड़ा ऐं ज़बान हूंदे गुंगा आहिनि साईं। हुननि जे मथां त अलाह पाक जो ॾमर आहे ॾमर जेके मोहबत खे कोन था सम्झनि पिया। मोहबत न हुन पंहिंजी हवस पूरी कई आहे ऐं का बि इज़त वारी छोकिरी शादी खां अॻु में कंहिं गैर मर्द सां नाहे मिलंदी। साईं मजबूर आहे मजबूर। हुनजी त मोहबत इश्क में आहे ऐं आशिक खे ख़बर किथे हूंदी आहे त हुनजो वजूद किथे आहे। हल वधीक मथो न हण
ऐं इन खां बहितर थई त हुनखे वञी ज़हर उड़ाई छॾ या उनखे वञी गोली हणी छॾ ऐं उनजे पीउ खे बि जे हुनखे ॼणे वञी ॾेह ॾेखारियो आहे खुदा के मुझे ये क्यों मुझे नाम खाओ मुझे मतलब नाम खाओ सही खुदा के मुझे मां माता गत तो बुधा सही ये ज़ुल्म क्यों सही ॾिसो ॾिसो मुझे हथनि खे ॾिसो इहो ज़ुल्म क्यों सही मां तव्हां मूंखे जी चुको मां थिए कंदुमि सही महिरबानी कयो मुंहिंजे मथां एहसान कयो असांजे मथां ग़रीब आहियूं तव्हां काॾे पिया साईं ॾिसो साईं गाॾी खे रोकियो साईं मां तव्हांखे पहिरियों दफ़ो आहे साईं गाॾी खे रोकियो साईं इन कयो साईं बिना आरूह विगाणो पीढ़े प्यो दर्द जुगाणो तो बिना आरूह विगाणो अखिड़न में पई लुढ़कल काया यादुन क्यों आसाणो पीढ़े प्यो दर्द जुगाणो।